कस्तूरी पंकमुद्रित वक्षसं श्रियः पतिमहं वंदे श्रीवैकुंठनिकेतनं पंचरात्र प्रवक्तारम् आद्यं नारायणं गुरुं शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये यस्यद्विरदवक्त्राद्याः पारिषद्याः परस्सतं विघ्नं निघ्नन्ति सततं विश्वक्सेनं तमाश्रये భక్తులందరూ ప్రాణాయామాన్ని చేయండి. ప్రాణాయామ విధానం తెలిసిన వారు ప్రాణాయామాన్ని చేయండి. భక్తர்கள் எல்லாருமே ప్రాణాయామத்தை பண்ணுங்கோ. సంకల్ప ముద్రలో కూర్చోండి. భక్తులందరూ సంకల్ప ముద్రలో కూర్చోండి. సంకల్ప విధానం తెలిసిన వారు సంకల్పాన్ని ఆచరించండి. సంకల్ప విధానం తెలియని వారు అమ్మవారిని స్వామివారిని ప్రార్థన చేయండి. பக்தர்கள் எல்லாருமே சங்கல்ப முத்திரையில் உக்காந்துக்கோங்கோ. சங்கல்ப விதானம் தெரிஞ்சவா சங்கல்பத்தை பண்ணுங்கோ. சங்கல்ப விதானம் தெரியாதவா தாயாரையும் பெருமாளையும் பிரார்த்தனை பண்ணுங்கோ. சர்வேஷாம் பக்தஜனானாம் க்ஷேமஸ்தைரிய விஜயவீரிய அபய ஆயுராரோக்கிய ஐஸ்வர்ய அபிவிருத்தியர்த்தம் தர்மார்த்த काम्यमोक्ष चतुर्विध फलपुरुषार्थ सिद्ध्यर्थम राजद्वारे सर्वकार्य अनुकूलता सिद्ध्यर्थम आरोग्य दृढ़गात्र वज्र शरीराभिवृद्ध्यर्थम लोकक्षेमार्थम श्री पद्मावती श्रीनिवास कृपाकटाक्ष सिद्ध्यर्थम कल्याण महोत्सवम आचार्य मुखेन अद्य करिष्ये सर्वं श्री वेंकटेशार्पणमस्तु. गोविंदा.
शृण्वन्तु मादेव जनाः पुनन्तु मनबोधिया पुनन्तु विश्वाजवः जातवेदपवित्रवत् पवित्रेण पुनाहि मा शुक्रेण देवदीज्यते अग्ने कृत्वा कृतो गुम्रनो यत्ते पवित्रमर्चिषि अग्ने विटतमन्तरा ब्रह्मतेन पुनीमहे उभाभ्यां देवसवितः पवित्रेण शवेन च इदं ब्रह्म पुनीमहे वैश्वदेवी पुनते देव्यागात् यस्यै बह्वीस्तनुभो वीतपृष्ठाः तयामटन्तस्य धामाज्येषु वयज्ञस्यामपतयोरगीणां वैश्वानरो हस्तिभिर्मा पुनातो पादः प्राणेने शिरोमयो भूः द्यावा पृथिवीपकसापयोभिः कृतावली यज्ञिजे मा पुनीतां मृगद्भिस्तवितस्तुभिः परिशिष्टैर्त्वेव वन्मभिः अग्रे दक्षैः पुनाहि मा येन देवा अपुनता येनापो दिव्यङ्गसः तेन दिव्येन ब्रह्मणा यत्पावमानीरच्छेति ऋभिस्संभृतकं रसं सर्वकमसपूतमस्नाति पुरितं मातरिस्वना पावमानीर्यो अच्छेति ऋभिस्संभृतकं रसं तस्मै सरस्वती दुहे क्षीरको सर्पिर्मधोदकं पावमाने स्वस्तिगणीः सुदुघाघिपकस्वतीः ऋभिस्संभृतो रसः ब्राह्मणेष्वमृतको हितं पावमानीत्यसन्तुरः यमल्लोकपथो अमुं कामान् समर्थयन्तुनः देवीर्देवैः समाभृताः पावमाने स्वस्तिगणीः सुदुघाभिघृतच्युतः ऋभिस्संभृतो रसः ब्राह्मणेष्वमृतको हितं येन देवा पवित्रेण आत्मानं पुनते सदा तेन सहस्रधारेण पावमान्यः पुनन्तु वा प्राजापत्यं पवित्रं सतोऽद्यामको हिरण्मयं तेन ब्रह्मविदो वयं पूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्वनीति सह मा पुनातो सोमस्त्वस्त्यावरुणस्य वीच्या यमो राजा प्रवृणाभिपुनातु मा जातवेदां मोर्चयन्त्या पुनातो भूर्भुवस्सुवः तच्छंयोरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतके दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातभेदजं सन्नो अस्तुद्विपदे सञ्चतुष्पदे ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः।
नक्षत्रम् अग्निः देवता अग्नेः रुजः प्रजापते प्रजापतेः धातुः सोमस्य ऋचे स्वाहा ऋचे स्वाहा ऋचे स्वाहा भासे स्वाहा ज्योतिषे स्वाहा प्रजापतिः देवता नक्षत्रं सोमः देवता आर्द्रा नक्षत्रं रुद्रः देवता पुनर्वसु इति पुनः वसुः नक्षत्रम् अदितिः देवता तिष्यः नक्षत्रं बृहस्पतिः देवता श्रेषाः नक्षत्रं सर्वाः देवता मघाः विदरः देवता फल्गुनी इति नक्षत्रम् अर्यमा देवता फल्गुनी इति नक्षत्रम् भगः देवता हस्तः नक्षत्रम् सविता देवता चित्रा नक्षत्रम् इन्द्रः देवता स्वाती नक्षत्रम् वायुः देवता विशाखे इति विशाखे नक्षत्रम् इन्द्राग्नि इति इन्द्र अग्नि देवता अनुराधा इत्यनुराधाः नक्षत्रम् मित्रः देवता रोहिणी नक्षत्रम् इन्द्रः देवता विचृता विचृतौ नक्षत्रम् पितरः देवता आषाढाः नक्षत्रम् आपः देवता आषाढाः नक्षत्रम् विश्वे देवाः देवता श्रोणा नक्षत्रम् विष्णुः देवता श्रविष्ठाः नक्षत्रम् वसवः देवता शतभिषकिति सदा नक्षत्रम् इन्द्रः देवता प्रोष्ठपदा इति प्रोष्ठपदाः नक्षत्रम् अजः एकपादित्येकपादे देवता प्रोष्ठपदा इति प्रोष्ठपदाः नक्षत्रम् अहिः बुद्ध्यः देवता रेवती नक्षत्रम् पूषा देवता अश्वयुजावित्यश्वयुजौ नक्षत्रम् अश्विनौ देवता बभरणीरित्यबभरणीः नक्षत्रम् यमः देवता पूर्णा पश्चात् यत् देवाः अदधुः मधुः च माधवः च वासन्तिकौ ऋतो इति शुक्रः च शुचिः च ग्रीष्मौ ऋतो इति नभः च नभस्या च वार्षिकौ ऋतो इति इषः च ऊर्जा च शारदौ ऋतो इति सहः च सहस्या च हैमन्तिकौ ऋतो इति तपः च तपस्याः च शैशिरौ ऋतो इति अग्नेः अन्तःश्लेष इत्यन्तः शेषः असि कल्पेत द्यावा पृथिवी इति द्यावा पृथिवी कल्पन्ताम् आपः ओषधीः कल्पन्ताम् अग्नयः पृथक् मम जैष्याय सव्रता इति सा व्रताः ये अग्नयः समनस इति सा अन्तरा द्यावा पृथिवी इति द्यावा पृथिवी शैशिरौ ऋतो इति अभीति कल्पमानाः इन्द्रम् इव देवाः अभीसमिति विशन्तो संयदिति संयद् च प्रचेता इति प्रचेताः सूर्यः अग्नेः सोमस्य सूर्यस्य उग्रा च भीमा च पितृणा यमस्य इन्द्रस्य ध्रुवा च पृथिवी च देवस्य सवितुः मरुताः वरुणश्च धर्त्री च धरित्री च मित्रावरुणयोरिति मित्रावरुणयो मित्रस्य धातुः प्राची च प्रतीची च वसूना
रुद्राणाम् आदित्यानां ते अधिपतय इत्यधिपतयः तेभ्यः नमः ते नः मृडयन्तु ते यं दुष्मः याचानः द्वेष्टितं वः जम्भे दधामि सहस्रस्य प्रमेदि प्रमा असि सहस्रस्य प्रतिमेदि प्रतिमा असि सहस्रस्य विमेदि विमा असि सहस्रस्य उन्मेच्युतुमा असि सहस्रः असि सहस्राय इमाः मे अग्ने इष्टकाः धेनवः सन्तु एका च शतं च सहस्रं च अयुतं च नियुतमिति नियुतं च प्रयुतमिति प्रयुतं च अद्भुतं च यद्भुतमिति अद्भुतं च समुद्रः च मध्यं च अन्तः च परार्ध इति परार्धः च इमाः మణి మాతృమూర్తి శ్రీ పద్మావతి దివ్య మంత్రమూర్తి తమ నిత్య తిరు కళ్యాణోత్సవ విశేషాన్ని నిర్వహించుకుంటూ సమస్తమైన భక్తజనులను ఆశీర్వదించి అనుగ్రహిస్తున్నటువంటి శుభక్షణాలు. వెంకటేశ ప్రియే పూజ్యే క్షీరాబ్ధితనయే శుభే పద్మే రమే లోకమాతః పద్మావతి నమోస్తుతే. విష్ణుపత్ని జగన్మాతః విష్ణువక్షస్థలస్థితే పద్మాసనే పద్మహస్తే పద్మావతి నమోస్తుతే. అమ్మా, సమస్తమైన విశ్వాన్ని ఆక్రమించి ఉన్నటువంటి ఆ పరమాత్మ యొక్క శక్తి స్వరూపానివి. విష్ణుదేవుని యొక్క భాగస్వామ్యంతో విష్ణుపత్నిగా సుప్రసిద్ధమైనటువంటి జగన్మాత సగుణ సాకార రూపంతో విష్ణుదేవుని యొక్క వక్షస్థలంలో నిరంతరం నివసించేటువంటి దివ్యమూర్తి, పద్మాసనగా అద్భుతమైనటువంటి పద్మహస్తగా ఎవరైతే ప్రకాశిస్తూ దివ్య మంత్రమూర్తిగా మాతృమూర్తిగా ప్రకాశిస్తున్నారో అమ్మా పద్మావతి, అటువంటి మీకు నమస్సుమాంజలులు. క్షీరాబ్ధితనయగా ఆవిర్భవించి ప్రస్తుతం పద్మావతిగా దివ్య మంత్రమూర్తిగా లోకమాతగా మమ్మల్ని అనుగ్రహిస్తున్నటువంటి పద్మావతి అమ్మా, మీకు నమస్సుమాంజలులు అంటూ అదిగో ఆ భక్తులందరూ కూడా భగవతిని భగవంతుడిని ప్రార్థిస్తుండగా అమ్మవారు తమ యొక్క స్వర్ణ సింహాసనం మీద చక్కగా చిరునవ్వులతో కొలువున్నవారై అద్భుతమైన మంగళస్వరూపినిగా పాంచరాత్ర ఆగమ విధాన విశేషంతో కైంకర్యపులందిస్తున్నటువంటి ఆ దివ్యమైన అర్ఘ్య పాద్య ఆసమన ఆసనీయ ఆసనాది విశేషాలతో కూడినటువంటి షోడశోపచార పూజా విశేషాలను, చతుర్విధ సేవా విశేషాలను చక్కగా అందుకుంటున్నటువంటి వారై అదిగో ఆశీర్వదిస్తున్నటువంటి శుభక్షణాలు. అనేక రకాలైనటువంటి దళాలతో కూడినటువంటి వికసించిన పద్మంలో కోటి చంద్రుల కాంతితో ప్రకాశిస్తున్నటువంటి మాతృమూర్తి పద్మపత్ర విశాలాక్షి పద్మావతి నమోస్తుతే. విశాలమైనటువంటి తామరరేకుల వంటి కన్నులతో ప్రకాశించే అమ్మా విశాలాక్షి, మీకు నమస్సుమాంజలులు అంటూ అదిగో ఆ తల్లి యొక్క దివ్యమైనటువంటి విగ్రహ విశేషాన్ని చక్కగా ఆరాధనపూర్వకంగా ఆరాధిస్తూ స్వామివారి యొక్క అభయహస్తానికి కైంకర్యపరులు అదిగో చక్కగా ఆ దివ్య కళ్యాణ కంకణ విశేషాన్ని చక్కగా ఆ స్వామివారికి అందించారు, స్వామివారికి ధరింపజేశారు కైంకర్యపరులు. చిరునవ్వులు చిందిస్తున్నటువంటి స్వామి తమ యొక్క కీర్తిముఖం ప్రకాశిస్తూ ఉండగా వారి యొక్క ఆజ్ఞానుసారం సంకల్పానుసారం అదిగో కైంకర్యపరులు అమ్మవారి యొక్క వామహస్తానికి చక్కగా ఆ పాంచరాత్ర ఆగమ విధానాన్ని అనుసరించి ముద్రాపూర్వకంగా సమస్త భక్తులకు చక్కగా సందర్శన చేయించి ఆ కళ్యాణ కంకణ విశేషాన్ని అద్భుతమైన రీతితో అమ్మవారికి అదిగో ధరింపజేస్తున్నారు కళ్యాణ కంకణ విశేషాన్ని. సర్వజ్ఞురాలు, సర్వవరద, సర్వమంగళదాయినిగా సుప్రసిద్ధమైనటువంటి అమ్మా పద్మావతీదేవి మీకు నమస్సుమాంజలులని సాంబ్రాణి భరితమైనటువంటి
పరిమళ విశేషాలతో అమ్మవారికి చక్కగా సేవలను అందించారు. అష్టైశ్వర్యప్రదురాలుగా ప్రకాశించేటువంటి తల్లి సమస్తమైన భక్తుల హృదయాల్లో ఉన్నటువంటి మీకు నమస్సుమాంజలు. దర్శిద్దాం, ఆమె అనుగ్రహం పొందుదాం. గోవింద. भुवनस्य विवस्वत्व आदयिति विवस्वते वाते अभीति नः घृतवतीति घृतावती सवितः आधिपत्यैरित्याधिपत्यैः आशा नः अस्तु ध्रुवा दिशां विष्णुपत्नीति विष्णुपत्नी अघोरा अस्य ईशाना सहसहाया मनोदा बृहस्पतिः मातरिश्वा उत वायुः सन्धुवाना इति सन्धुवानाः वाताः अभिदिनः गृह्णन्तु स्तम्भ इति विस्तम्भः दिवः धरुणः पृथिव्याः अस्य ईशाना जगतः विष्णुपत्नी इति विष्णुपत्नी विश्वव्यजा इति विश्वावजाः जयन्ती सुभोतिरिति सुभोतिः शिवानः अस्तु अदितिः उपस्थयित्युपास्थे वैश्वानरः नः ऊर्जा दिवि अन्विति नः अद्य अनुमतिरित्यनुमतिः अन्विति इति अनुमत इत्यनुमतिः त्वं कया नः चित्रः येति भुवते कः अद्य युङ्के गृह्णाहि घृतवतीति घृतावती सवितः आधिपत्यैरित्याधिपत्यैः वयस्पति आशा नः अस्तु ध्रुवा दिशां विष्णुपत्नीति विष्णुपत्नीः अघोरा अस्य ईशाना सहसहाया मनोदा बृहस्पतिः मातरिश्वा उत वायुः सन्धुवाना इति सन्धुवानाः वाताः अभीति नः गृह्णन्तु स्तम्भ इति विस्तम्भः दिवः धरुणः पृथिव्याः अस्य ईशाना जगतः विष्णुपत्नीति विष्णुपत्नीः विश्वव्यचा इति विश्वव्यचाः जयन्ती सुभोतिरिति सुभोतिः शिवानः अस्तु अदितिः उपस्थयित्युपास्थे वैश्वानरः नः ऊर्जा पृष्ठः दिवि अन्वितिनः अद्य अनुमतिरित्यनुमतिः अन्विति इति अनुमत इत्यनुमते त्वं कया नः चित्रः येति भवते कः अद्य नमः ते रुद्रमण्यवे उतो इति ते इषवे नमः नमः ते अस्तु धन्वने बाहुभ्यामिति ह्यामुत ते नमः या ते इषुः शिवतमेति शिवतमः शिवां बभूव ते धनुः शिवा शरव्या तवतया नः रुद्रा मुरजाया ते रुद्रा शिवातनोः अघोरा वावकाशनी कृपावकाशनी तया नः तनुवा सन्दमये दिशां तपजाः गिरिसन्ते दिगिरिसन्दा अभीति जागसी
गिरिसन्तेति गिरिसन्ताहस्ते बिभर्षि अस्तवे शिवां गिरित्रेति गिरित्रातां कुरु पुरुषं जगति शिवेन वचसा त्वा गिरिशा अच्छा यथा नः सर्वं यते जगते अयक्ष्वं स्मना इति सोमनाः असत् अधीति अवोचते प्रथमादैव्यः भिषगे अहीन च सर्वान् जम्भयन् सर्वाः धान्य इति यातो धान्यः असौ यः अरुणः वृतमभ्रो इति सो मङ्गलः ये च इमां रुद्राः अभितः सुताः सहस्रप्रकृ దివ్యమంగళ విగ్రహాయై నమో నమః. చక్కని కళ్యాణ మండపంలో అందమైన అయ్యవారి హస్తపద్మాన్ని అందుకోవడానికి ముందుగా పరస్పరము అయ్యవారు అమ్మవారు పుష్పహార బంధాన్ని ఏర్పరచుకున్నటువంటి వారై అమ్మవారు అదిగో స్వీకరిస్తున్నారు వధూ పూజను. పాంచరాత్ర ఆగమ విధానాన్ని అనుసరించి అమ్మవారిని ప్రార్థిస్తూ నిర్వహిస్తున్నారు. అయ్యవారికి కూడా వరపూజను, అమ్మవారికి వధూ పూజను. సర్వహృద్దహరావాసే సర్వపాపభయావహే సర్వపాపభయాపహే అష్టైశ్వర్యప్రదే లక్ష్మీ పద్మావతి నమోస్తుతే. ఇందిరే హేమవర్ణాభే త్వాం వందే పరమాత్మికాం భవసాగరమగ్నం మాం రక్ష రక్ష మహేశ్వరీ. అమ్మా ఇందిరామూర్తి, అద్భుతమైనటువంటి బంగారుమయమైనటువంటి ఆభరణ విశేషాలతో కళ్యాణ సామ్రాజ్ఞిగా ప్రకాశిస్తున్నటువంటి నీకు నమస్కరిస్తున్నాం తల్లి. పరమాత్మ స్వరూపంతో ప్రత్యక్షమై స్వామివారితో సమంగా ఆయన శక్తిగా సమస్త కార్యాలను చక్కబెట్టేటువంటి దివ్యమూర్తి, ఈ సుఖదుఖాలతో కూడిన సంసార సాగరంలో పడిన రక్షించవా అని ప్రార్థిస్తుండగా అదిగో స్వీకరిస్తున్నారు అమ్మవారు కళ్యాణ. गोपाः अदृशन् अदृशन् उतहार्यगिच्युदाहार्यः उतायेनं विश्वा भूतानि सह दृष्टः मृडयाति नः नमः. अस्तु नीलग्रीवायेति नीलग्रीवाय सहस्राक्षायेति सहस्राक्षाय मेढुषे अथो इति ये अस्य सत्त्वानः अहं तेभ्यः अकरं नमः. प्रेतिमुञ्च धन्वनः त्वाम् उभयोः आत्मीयोः याः च हस्ते इषवः परेदिताः भगवयति भगवः अवदत्येत्यवदत्य धनुः त्वाम् सहस्राक्षेति सहस्रा अक्षाशतेषु ध इति सदा इषुधे निषीर्येति निषीर्यशल्यानां मुखा शिवः नः सुमना इति सुमनाः भवापिज्यमिति वीज्य धनुः कपर्दिनः विशल्य इति विशल्यः बाणवानिति बाणावान् उत अनेतान् अस्य इषवः आभुः अस्य शङ्गथिः याते ष्टमेति पीठोतमाहस्ते बभूव ते धनुः दया अस्मान् विश्वदः त्वाम् अयक्ष्मया परीति भुजा नमः. तेः अस्तु आयुधाय अनाथदायेत्यना तदाय धृष्णवे उभाभ्याः उदातेः नमः. बाहुभ्यामिति बाहुभ्यां तव धन्वने परीति ते धन्वनः
हेतिः अस्मान् वृणक्तु विश्वतः अथो इति यः इषुधिरिति शोधिः तव आरे अस्मदे नीति देहितां नमः हिरण्यवाहवैति हिरण्यावाहवे सेनान्य इति सेनान्ये दिशां च पदये नमः नमः वृक्षेभ्यः हरिकेशेभ्य इति हरिकेशेभ्यः पशूनां पदये नमः नमः पिञ्जराय द्विषीमते इति द्विषीमते वशीनां पदये नमः नमः बभ्रषाय व्याधिन इति व्याधिने अन्नानां पदये नमः नमः हरिकेशायेति हरिकेशाय उपवीतिने पुष्टानां पदये नमः नमः भवस्य हेत्यै जगतां पदये नमः नमः रुद्राय आतताविन इत्यातताविने क्षेत्राणां पदये नमः नमः सूताय वनानां पदये नमः नमः रोहिताय सपदये वृक्षाणां पदये नमः नमः मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पदये नमः नमः भवन्तये वारिवस्कृतायेति वारिवः कृताय ओषधीनां पदये नमः नमः उच्चैर्घोषायेत्युच्चैः घोषाय आक्रन्दयत इत्याक्रन्दयते पत्तीनां पदये नमः नमः कृत्स्नवीतायेति कृत्स्नवीताय धावते सत्त्वनां पदये नमः नमः सहमानाय निव्याधिन इति निव्याधिने व्याधिनीनामित्याव्याधिनीनां व्याधिनीनां पदये नमः नमः ककुभाय निषङ्गिन इति निषङ्गिने सेनानां पदये नमः नमः निषङ्गिन इति निषङ्गिने सुधीमत इति सुधीमते तस्कराणां पदये नमः नमः वञ्चते परिवञ्चत् इति परिवञ्चते स्थायूनां पदये नमः नमः निचेरव इति चेदवे परिचरायेति परिचराय अरण्यानां पदये नमः नमः श्रिकाविभ्य इति श्रिकाविभ्यः जिघागंसद्भ्य इति जिघागंसदेभ्यः मुष्णता पदये नमः नमः असिमद्भ्य इत्यसिमतेभ्यः नक्तं चरद्भ्य इति चरतेभ्यः प्रकृन्दानामिति प्राकृन्दानां पदये नमः नमः उष्णीषिणे गिरिचरायेति गिरिचराय कुलुञ्चानां पदये नमः नमः इषुमद्भ्य इति इषुमतेभ्यः धन्वाविभ्य इति धन्वाविभ्यः च नमः नमः आतन्वानेभ्य इत्यातन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्य इति प्रतिदधानेभ्यः च नमः नमः आयच्छद्भ्यगित्यायच्छतेभ्यः विसर्जद्भ्य इति विसर्जतेभ्यः च नमः नमः अस्यद्भ्य इत्यस्य तेभ्यः विद्यद्भ्य इति विद्यतेभ्यः च नमः नमः आसीनेभ्यः शयानेभ्यः च नमः नमः स्वपद्भ्य इति स्वपते जाग्रद्भ्य इति जाग्रतेभ्यः च नमः नमः तिष्ठद्भ्य इति तिष्ठतेभ्यः धावद्भ्य इति धावतेभ्यः च नमः नमः सभाभ्यः सभापतिभ्य इति सभापतिभ्यः च नमः नमः अश्वेभ्यः अश्वपतिभ्य इत्यश्वपतिभ्यः च नमः नमः आव्याधिनीभ्य इत्याव्याधिनीभ्यः विविध्यन्तेभ्य इति विविध्यन्तेभ्यः च नमः नमः गणाभ्यः त्रिगंहतेभ्यः च नमः नमः गृत्सेभ्यः गत्सपतिभ्य इति गत्सपतिभ्यः च नमः नमः व्रातेभ्यः
व्रातपतिभ्य इति व्रातपतिभ्यः च वः नमः नमः गणेभ्यः गणपतिभ्य इति गणपतिभ्यः च वः नमः नमः विरूपेभ्य इति विरूपेभ्यः विश्वरूपेभ्य इति विश्वरूपेभ्यः च वः नमः नमः महद्भ्य इति महतेभ्यः क्षुल्लकेभ्यः च वः नमः नमः रथेभ्य इति रथेभ्यः रथेभ्यः च वः नमः नमः रथेभ्यः रथपतिभ्य इति रथपतिभ्यः च वः नमः नमः सेनाभ्यः सेनानेभ्य इति सेनानेभ्यः च वः नमः नमः क्षत्रेभ्य इति क्षत्रेभ्यः सङ्ग्रहेतृभ्य इति सङ्ग्रहेतृभ्यः च वः नमः नमः दक्षभ्य इति दक्षाभ्यः रथकारेभ्य इति रथकारेभ्यः च वः नमः नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यः च वः नमः नमः पुञ्जिष्टेभ्यः निषादेभ्यः च वः नमः नमः इषुकृभ्य इति सुकृतेभ्यः धन्वकृभ्य इति धन्वकृतेभ्यः च वः नमः नमः मृगयोभ्य इति मृगयो स्वनेभ्य इति स्वनेभ्यः च वः नमः नमः स्वभ्य इति स्वपदिभ्य इति स्वपदिभ्यः च वः नमः नमः भवाय च रुद्राय च नमः सर्वाय च पशुपतये इति पशुपतये च नमः नीलग्रीवाय इति नीलग्रीवाय च सिद्धिकण्ठायेति सिद्धिकण्ठाय च नमः वर्धिने च व्यप्तकेशायेति व्यप्तकेशाय च नमः सहस्राक्षायेति सहस्राक्षाय च शतधन्वन इति धन्वनेः च नमः गिरिशाय च शिविष्टायेति शिविष्टाय च नमः मेढोत्तमायेति मेढोत्तमाय च इषुमत इति इषुमते च नमः ह्रस्वाय च वामनाय च नमः वर्षीयसे च नमः वृद्धाय च संवृद्धन इति वृद्धने च नमः ग्रियाय च प्रथमाय च नमः आशवे जिराय च नमः शीघ्रियाय च शीभ्याय च नमः भूर्ण्याय च अवस्त्वन्यायेत्यवस्त्वन्याय च नमः श्रोतस्याय श्रीप्याय च नमः ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजायेति च अपरजायेत्यपराजाय च नमः मध्यमाय च अपगल्भायेत्यपगल्भाय च नमः जघन्याय च बुद्धिजाय च नमः सौभ्याय च प्रतिसर्यायेति प्रतिसर्याय च नमः याम्याय च क्षेम्याय च नमः उर्वद्याय च खल्याय च नमः स्वस्याय च अवसान्य चेत्यवसान्याय च नमः वन्याय च नमः श्रवाय च प्रतिश्रवायेति प्रतिश्रवाय च नमः आशुषेणायेत्याशुरेणाय च आसुरथायेत्यासुरथाय च नमः सूराय च अवभिन्दत नमः वर्मिणे च वरोधिने च नमः बिल्मिने च कवचिने च नमः सुताय च सुतसेनायेति सुता सेनाय च नमः दुन्दुभ्याय च आहनन्यायेत्याहनन्याय च नमः धृष्णवे प्रामृषाय च नमः दूताय च प्रहितायेति नमः निषङ्गिन इति निषङ्गिने च इषुधिमत इति सुधिमते च नमः तीक्ष्णे शव इति तीक्ष्णा च आयुधिने च
नमः स्वायुधायेति सो आयुधाय च सुधन्वन इति सो धन्वने च नमः सुख्याय च पथ्याय च नमः काट्याय च निप्याय च नमः सूर्याय च सरस्याय च नमः नाट्याय च वैसन्ताय च नमः कूप्याय च अवर्ष्याय च नमः वर्ष्याय च अवर्ष्याय च नमः ध्याय च विद्युत्यायेति विद्युत्याय च नमः ईध्याय च आतप्याये तप्याय च नमः वात्याय च रेश्मियाय च नमः वास्तव्याय च वास्तुपायेति वास्तुपाय च श्रेयो वसीय आयत्सम्भूतं भूतम् चित्रकेतुप्रभानाभान् सम्भान् ज्योतिष्मागस्तेजस्वानादभग्यस्तपन्नभितपन्ने रोचनो रोचमानशोभन शोभमान कल्याणाः
చూపు మేఘంబులో పలి మెరుగు కాంతుని మనంబు చీకటి పాపను కాంతకను చూపు మేఘంబులో పలి మెరుగు కాంతుని మనంబు చీకటి పాపను ఇంటి చక్కని వదనమిందు బింబము విభుని వంతకను దోయి కలువల చొక్కజేయ ఇంటి చక్కని వదనమిందు బింబము
ఓం నమః సోమాయ చ రుద్రాయ చ నమః తామ్రాయ చ అరుణాయ చ నమః సంగాయ చ పశుపతయ ఇది పశుపతయే చ నమః ఉగ్రాయ చ భీమాయ చ నమః అగ్రే వధాయేత్యగ్రే వధాయ చ దూరే వధాయేతి దూరే వధాయ చ నమః అంద్రే చ హనీయసే చ నమః వృక్షేభ్యః హరికేశేభ్య ఇతి హరికేశేభ్యః నమః తారాయ నమః సంభవగితి సంభవే చ మయో భవ ఇతి మయః భవే చ నమః శంకరాయేతి శంకరాయ చ మయస్కరాయేతి మయః కరాయ చ నమః శివాయ చ శివతరాయేతి శివతరాయ చ నమః కీర్త్యాయ చ కూల్యాయ చ నమః పార్త్యాయ చ అపార్త్యాయ చ నమః ఉత్తరణాయేతి ప్రాతరణాయ చ ఉత్తరణాయేత్యుత్తరణాయ తరణాయ చ నమః ఆరాధ్యాయేత్యారాధ్యాయ చ ఆరాధ్యాయేత్యారాధ్యాయ చ నమః సత్యాయ చ ఫేన్యాయ చ నమః సత్యాయ చ ప్రవాక్యాయేతి ప్రవాక్యాయ చ పూర్ణాహుతిముత్తమాన్ సర్వం వై పూర్ణాహుతిః సర్వమేవాప్నోతి అథోయం వై పూర్ణాహుతిః అస్యామేవ ప్రతిష్ఠతి నారాయణాయ విద్మహే వాసుదేవాయ ధీమహి తన్నో విష్ణు ప్రచోదయాత్ స్వాహా మహాదేవ్యై చ విద్మహే విష్ణుపత్న్యై చ ధీమహి తన్నో లక్ష్మీ ప్రచోదయాత్ స్వాహా జయలక్ష్మీ వరలక్ష్మీ జయలక్ష్మీ వరలక్ష్మీ సంగ్రామ వీరలక్ష్మీ జయలక్ష్మీ వరలక్ష్మీ సంగ్రామ వీరలక్ష్మీ జయలక్ష్మీ వరలక్ష్మీ సంగ్రామ వీరలక్ష్మీ ప్రియురాలవై హరికి బెరసితివౌమా అమ్మా జయలక్ష్మీ వరలక్ష్మీ సంగ్రామ వీరలక్ష్మీ ప్రియురాలవై హరికి బెరసితివౌమా అమ్మా జయలక్ష్మీ వరలక్ష్మీ సంగ్రామ వీరలక్ష్మీ
ప్రియురాలవై హరికి బెరసితివమ్మా పాలజల నిధిలోని పసనైన మీగడ పాలజల నిధిలోని పసనైన మీగడ పాలజల నిధిలోని పసనైన మీగడ మేలిమి తామిరలోని మించువాసన పాలజల నిధిలోని పసనైన మీగడ మేలిమి తామిరలోని మించువాసన